राम राम जी। आज फेर आगे भैया हम आप खातर एक सत्य घटना लेके। आप सुनियो और बताइयो आपने किसी लागी। या सत्य घटना भई एक अलबारी की, जो बहुत सारे ऊँट राख्या करें, उन्हें अलबारी कह दिया करें हैं। और भई जिद्दी कोए हो जो, वो जिद्दी होया करे है और वो अपना काम पूरा करके रहा करे है। तो इसा ए भई उस अलबारी गेले इसा ए कुछ होया। तो सुनियो, उसने भई अपने मुंह तै मेरे दादा आगे बताई थी ये बात, कि भई मेरे साथ न्यूर न्यू बनी। तो सुनियो, आज बताऊंगी मैं आपने। उसके पास भई बहुत सारे ऊँट थे और ऊँट थे भई, देखो चाहे हम कोई भी जानवर है, कुत्ता है, बिल्ली है, घर में जो भी पाल लिया, हाँ, डांगर है, प्यार सब तै हो जाए आपां ने, लेकिन एक आधी बार भई उल्टा सुल्टा कर दे तो गुस्से में हम उसके मार भी देवां हां, चाहे बालक भी हो। तो एक ऊँट उसमें भई बहुत मतलब जिद्दी था और वो भई ज्यादा ही हरकत इसी कर रहा था, तो उसने, अलबारी ने उसके मार दिया। मार दिया तो ऊँट ने भई ठाण ली, अक भई यू खत्म करना है तने, इसने मारया क्यों? तो वो भई अपने मौका सा देखे, नू देखे, यो कद सीक तने फंसेगा और कद सीक तू इसने मारेगा। वो कदे तो भई बचदा, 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 बचदा कई दिन हो गए। उसने भी, अलबारी ने भी सोच ली थी, देख भई इसके जिद चढ़ रही है। उनने सोचा भई कोई बात नहीं, सुधर जाएगा, पशु है और कोई बात नहीं। तो एक दिन भई उन ऊँटां ने वो लेके न, जैसे घणा सारा जंगल था और उसमें चराण जा रहा था उन ऊँटां ने, और उस ऊँट के जिद तो चढ़े रही थी और दिमाग में बैठ रही थी उसके, अक भई मन्ने अपना बदला लेना, इसने क्यों मारया मेरे। वो ऊँट भई उसके पीछे लाग लिया और अलबारी भाज लिया भई आगे हो गया। उसके आगे उसकी के बसावत थी, क्योंकि वो पागल हो गया था अपनी जिद में। तो भाज्या, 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 भाज्या भाई, कितनी दूर भाज सके इंसान, काफी दूर निकल लिया। तो बोला, भाई मैं भाजे गया, भाजे गया, भाई मैं भाज भूज के न, बोला, घणा थक गया, घणा थक गया। तो बोला, मैंने के देख्या, एक बूंबी थी भाई, बूंबी उसने कह दिया करे भाई, जैसे बिल होवे हैं, चूहा बिल कर दे है, बिल, चूहे के बिल छोटे छोटे होवे हैं, और जंगलां में भी बहुत बड़ी बड़ी, इतनी चौड़ी चौड़ी बूंबी हो जाए है भाई, आदमी का आदमी चला जाओ उसमें। तो जब वो हार थक लिया, तो भाज्या भाज्या उसने जब कुछ भी नहीं सूझ्या, तो पेड़ पर चढ़ण का भी मौका नहीं दिया उसने। और भाई ऊँट तो इतना वैसे भी लांबा हुआ है, डर लागे। तो उसने सोची मरना तो है ही। भाजदे भाजदे उसने एक बूंबी दिख गई भाई, बिल दिख गया उसने, और उन्ने सोच्या मरना तो है ही, ऊँट मारेगा, देखी जागी जो कुछ होगी, जो कुछ बनेगी। उसने वो बन गई उसके गेले भाई, बोला नून नै कुआ नून नै खाई, चारों ओर मुसीबत आई। तो वो भाजदा ही भाई उस बिल में बड़ गया। बोला भाई मैं बिल में बड़ तो गया, सीधा बिल में जिसा पहुंचा मैं, मन्ने के देख्या कि इतना भारी, इतना भारी अजगर पड़्या उड़ै। और मेरे पां जिस तरह भाई मैं बिल में बड़्या, एक पां नूनै और एक पैर नूनै, उस अजगर के सीधा मैं खड़्या हो गया और मेरे पैरां के बीच में वो अजगर आ गया। अजगर आ गया तो भाई दिमाग बिल्कुल शून्य हो गया। भाई मौत तो है, बाहर लखा के देखूं तो बूंबी पे ऊँट खड़्या, भाई बिल के ऊपर ऊँट खड़्या, क्योंकि वो भी अपनी जिद का पक्का था। और नूनै पायां के बीच में वो सांप पड़्या। अब भाई मरना तो है तने, वो भी मारेगा और यू भी मारेगा। पर बात या है, उसने के सोची भई मौत तो दोनों तरफ है, पर ऊँट तने मारेगा, के बेरा भाई कित्ते पाड़ेगा, उधेड़ेगा, के बेरा तेरी के दुर्गति करेगा, के बेरा क्यूकर मारेगा तने। तो इसतै अच्छा तो भाई यो सांप डस लेगा, और के होगा भला। मैं भाई लेके राम का नाम रटे गया, हे भगवान, कर कुछ इसी लीला चमत्कार दिखा किमें इसा, अक दिखा मेरी मौत टले जावे। तो भाई यो सांप तो अपने सुस्त होया पड़्या था और नूनै तै नूनै नहीं हाल रहा था सांप। उसने सांप मस्काया भाई, हिल्या डुल्या, तो भाई मेरा तो बोला जाडा चढ़ गया, अक भाई खागा, छोड़े तो कोनी। तो मन्ने सोच्या भाई देखी जागी, मन्ने तो आंख बंद कर ली और अपना भाई राम का नाम लिए गया, हे भगवान कर कुछ, हे भगवान कुछ कर। बोला, भाई, जब सिर पर मौत हो, जब तो भगवान जरूर याद आ जावे है, ऊं चाहे आओ या ना आओ। तो सांप उठ्या भाई, सांप उठ के, मेरे तो भाई सांप ने कुछ कहा नी। वो सांप बाहर, बिल के बाहर कानी लिकड़न लग गया। मन्ने सोचा है कि भाई, कुछ ना कुछ तो भगवान ने चमत्कार करया है और इसने तो ना खाया तू। तो अपने भाई वो लिकड़या, उसने देख्या सांप ने, भाई ऊँट खड़्या है बाहर। उसने सोचा कि भाई मैं लिकड़या, अर वो सांप लिकड़या जिसा ऊँट ने तो नू मुँह करण दे, अर सांप ने भाई वो डस लिया। सांप ने उसका बुड़का भर लिया भाई, और अपने भाई ऊँट तो जहर के मारे अर तिलमिला के ने अर गद पड़्या, गद पड़्या, धड़ाका उठ्या, मेरे भी हो गया भाई। हाँ, सांप ने खा लिया है ऊँट, अर आगे रास्ता साफ हो गया है। अर ओ सांप भाई, भगवान की दया इसी होई, आके ने उल्टाए उसे जगह पे अर गिंडली मिंडली मार के अर उसे जगह पे बैठ गया। उसे जगह पे बैठ गया। तो भाई फिर अपने मैं बाहर लिकड़ के, ऊँट गया पड़, मैं बाहर लिकड़ के चाल पड़्या भाई। आके अपने ऊँटा धोरे फेर आ गया, मैं अपने ऊँटा धोरे, ऊँटा धोरे आ गया भाई। म्हारा तो था भला रोज ऊँट चराण का काम है। तो मेरी होगी भाई बुद्धि भ्रष्ट, जिन्ने कहा करे भी बुद्धि भ्रष्ट होगी या एहसान फरामोश हो गया मैं। और मैं इतना एहसान फरामोश हो गया कि मैंने कुछ भी नहीं सूझा। जिसने मेरी जान बचाई, मैं उसकी जान का दुश्मन बन गया। मैं भाई अपने ऊँट चराऊँ था और सपेले सांप टोंदे हांड्या करदे भाई जंगला में उस टाइम, तो वो सपेले दिख गए मन्ने। बोला, भाई, सांप तो मैं बता दूं, अक भाई कित है, अक मेरे गेला चालो, फिर भाई मन्ने कह दोगे तम। उन्हें भाई उस टाइम बोला, ये 50-100 रुपये की बहुत कीमत होया करदी। मैं बोले, भाई, तन्ने हम 50-100 रुपये दे देंगे, अर तू सांप आ गया तो। बोला, ठीक सै भाई, मेरे गेला चालो। मैं भाई उन्हें उड़ा भूमि पे ले गया। भूमि पे ले गया, उन्हें तो भाई जो अपने मंत्र संत्र जो बीन बान बजानी थी, जो करना था, उन्हें अपना भाई शुरू कर दिया, शुरू कर दिया। तो सांप न तो भाई अपना मजबूर होना ही था। और मैं इतना निर्भाग, जिसने मेरी जान बचाई, उसके जान का मैं दुश्मन बन गया। मेरे ने कुछ भी नहीं सूझी। और तो वो सांप भाई मजबूर हो गया। सांप आया बाहर लिकड़ के, बोला, कित है, कित है? बोला, मैं जिस तरह खड़ा था भाई, सांप ने तो भाई मारया फुकारा, और जितना मुंह में जहर ले रहा था, सारा मेरे पाया पे, गोड्या तक के पां, सारे पे इतने बड़े बड़े छाले पड़ गए। और सांप उन्हें पकड़ लिया भाई। अर ओ उस टाइम मलाई ये छाले, ओ दादा उस तै भाई नू पूछे था, अक भाई तेरे पायां पे यो के बीमारी है, अर यो कुकर के मतलब इतने निशान क्यों हो रहे हैं? उसके पां सफेद हो रहे थे भाई जमा। तो बोला, के हो रहा था इन पे? वो फिर आप मेरा दादा तो बताने लग गया था, अक भाई मन्ने एक इसा घटिया काम करया था, इसा एहसान फरामोशी का काम करया था मन्ने, जिसने मेरी जान बचाई थी, मन्ने उसकी जान दाव पर ला दी थी, और उसने मेरे तै भाई यो इनाम दिया था, पूरी जिंदगी भर का यो दे दिया था मेरे तै, अक भाई देखेगा और याद करेगा। उस सांप ने फुकारा मारा था भाई, उस मेरे कर्मा की या मेरे तै सजा दी थी उस सांप ने। तो भाई चाहे इंसान हो, कोई भी हो, एहसान फरामोश कदे भी नहीं होना चाहिए। उसने तो जानवर होके उसकी जान बचाई, और उसने इंसान होके ने उस जानवर की फिर भी वो पकड़वा दिया, वो चाहे उसका भी कैदी बना दिया हो। तो इतना एहसान फरामोश कदे भी नहीं होना चाहिए। उसने भाई आप बीती या उस अलबारी ने आप बीती मेरे दादा तै बताई थी। और भाई दादर बताया करदे भाई इस तरह बात हुई थी, तो मेरे याद आ गई भाई बात, तो मन्ने इब आप तै बताई है। बताइयो भाई आपने किसी लागी या सत्य घटना, और किसने सही करया और किसने गलत करया, और जो अलबारी ने करया वो उसने करना चाहिए था के? आप जरूर बताइयो कमेंट में। तो आपका